खुशी, के करे बेटा? ए माँ, बर्तन कट्ठे करण लाग रही। हाँ, बर्तन कट्ठे कर ले, मेरी बेटी स्याणी बहुत सै। अर कट्ठे करके ना यार, ये मांज के ना धर दिए बेटा रसोई। माँ, ये तो भाभी आ रही, भाभी पै करवा ले काम, मेरे बस की कोनी, कितनी देर होगी मन्ने लागे ने। हाँ बेटी, भाभी भी बाळक है तेरली ज्यों, अर रळ के लाग जाएगी। न्यू थोड़ी कि सारा काम तू कर ले। माँ, सारा काम की थोड़ी ना कहूँ, थोड़ा बहुत तो कर ही सके है। हाँ बेटी, तन्ने के मैं सारा काम की कहूँ, मैं भी तो करूँ हूँ। माँ, फिलहाल तो घर का काम मैं करूँ, तम तो प्लाट प्लाट का करो हो। माँ। हाँ बेटा। खुशी ने बेचारी ने क्यां तै दुखी करया करो, अर काम तो मैं कर ल्यूंगी कि मैंने बात, फिर बेरा ना आज मेरे कंधे में भी दर्द हो रहा है। बेटी, तू आराम कर ले, मन्ने बेरा है तेरी आसंग कोनी। रही काम की बात, खुशी के बता, जोरा कासण बर्तन मांजणी, बुहारी काढणी है, घेर आळा मैं कर ल्यूंगी। माँ, हाँ, थोड़ा एक बात और। हाँ। जै इब काम सीख लेगी, हाँ। तो आगे गाल कोनी खागी। हाँ। मैं दूसरे घर जागी जब। सही बात तो है। भाभी दूसरे घर की इब्बे चली गई, 4-5 साल तो है। फिर भी खुशी सीखेगी जब ब्याह होगा काम। भाभी बैठी बैठी कोनी आवे। अरे बेटी, सारी उम्र तेरी भाभी सारी उम्र करेगी, या न्यू बता तू। माँ, सारी उम्र मैं करूंगी, आगे मन्ने ठाली थोड़ी ना बैठण देगी। मेरी बात सुन बेटी, सारी उम्र मैं कर तो लेऊं, और बेरा ना ज्यादा ना बेटा, ज्यादा दिक्कत हो रही है ना, तू अपना आराम कर, ठीक सै ना? काम खातर कदे न्यू ना सोचिए भी सासू तन्ने दुख देवेगी, मेरी बेटी ने दुख कोनी देऊं। देखिए, हाँ। सासू थोड़ी सै, मेरी तो माँ सै। हाँ, माँ सूं, और बेटी बना के राखूंगी मेरी बेटी ने, ठीक सै ना? अर खुशी, देख तेरी भाभी की आसंग कोनी बेटा, काम में माड़ा कोनी होया करे बेटा, बांट चुंड के करया करे काम बावली। तो माँ, कोनी मेरे बस की। बेटी, तेरे बस की बात ना है ना, तो तू भी आराम कर ले, मैं रही रे, मैं कर लूंगी सारा काम। ठीक है माँ, तू काम कर लिए, मैं पढ़ लूंगी। ठीक सै बेटी, पढ़ लिए तू, काम की ना टेंशन ले तू, हैं? इब तो खुश है ना? हाँ। आए खुशी, एक बात बता, आपां दोनों तो खाट पे बैठांगी अर माँ काम करेगी, यो के अच्छा लगेगा? हाय बेटी, थारी आसंग ए कोनी, तो किस तरह काम करोगी? तो और भाभी, थोड़ा बहुत काम तू करवा दे, थोड़ा बहुत काम मैं करवा दूँ। ए खुशी, तू तेरी भाभी ना कहा करे, तू तो बावली सै, समझे कोनी। तो माँ, सारा काम मैं ही कर लूँ, भाभी बैठ के देख लेगी, खा लेगी। या के चाह सही सै ना किमे बैठण का? माँ, जब मेरा बस चाले ना, तो मैं थमने दोनों माँ बेटियां ने क्यां ए काम का हाथ ना लाण दूं। सही। पर के करूं, मेरे तो करम ए माड़े सै। आसंग ए को रे। ए बेटी, न्यू ना कहा के करम माड़े, करम माड़े क्यां सै तेरे? इब तकलीफ सै तो या के जोर सै किसे का, न्यू बता तू। भाभी, हाँ। थारी तबीयत ठीक करण के चक्कर में हम बीमार होवांगे। ए खुशी, फेर ना कह दिए बहू ने या बात है। और बात कही है तने? हे बावली, काम जितना बणे उतना कर तू, ना बणे ने तो टाल कर दे। मैं रही, मेरा के बणेगा? कोई ना माँ, मेरी वजह तै ना लड़ो तुम, मैं कर लूंगी काम। लड़ां कोनी बेटा, लड़न की बात कोनी होंदी है। अच्छा, इसे ने पकड़ाओ सै, चल बावली। बेटी, बुरा ना मानिए, टाबर सै, तन्ने बेरा ज्ञान कोनी इसने। ठीक सै ना? और रही बात दूसरी, अपना आराम कर बेटा, सारी उम्र काम करना है जिंदगी में, ठीक है ना? और के, आराम कर, जो भावै ना उसा खा। ठीक। और काम कुम की खातर किम्मे भड़कना नहीं बेटा, हाँ। मैं सोचूं थी, थोड़ा सा हलवा बना दे मेरे खातर। बना दूंगी। सूजी आला। सूजी का? हाँ। ठीक सै बेटा, वो गोला खाला भी गेरूं के? हाँ, सारे ड्राई फ्रूट्स डाल दियो। वो ड्राई फ्रूट्स मन्ने बेरा कोनी किसे हो? मतलब काजू, बादाम, किशमिश। हाँ, न्यू बता। ठीक सै, बढ़िया बनाऊंगी बेटी खातर। ठीक सै, मैं गोली गाली लेके आराम हो जाए, फिर काम करवा दूंगी एक आधा। तू काम की ना कहा कर मन्ने, बावली हो रही तू, फेर काम ना गड़ा दे सै। ठीक सै, तो बना। हाँ, ठीक, मैं बना के लिया मेरे बेटे खातर। बता दे। ये अच्छी बहू। कर दिए तो। ओहो, श्याणा। हाँ मधु, हो आई के फ्रेश? कित की फ्रेश? रे रे माटी हो रही सै मेरी तो, बेरा ए सै तन्ने। रे रे माटी, लाडो किस बखत आ गई? या वा ताई बाला पकड़ा के गई थी। अच्छा, समेट दिए तेरले कपड़े भी। चोखा। देख, तेरे जैसा घर आला भगवान सब नै बख्शे। देख मधु, थारी बीमारी में काम नहीं आऊंगा, तो फिर कद काम आऊंगा मैं? थम तो ठीक कहो सो, फिर मैं के करूं? मन्ने तो शर्म न्यारी आवै सै, थारे पे काम कराऊं सूं। छोड़ इन बातां ने, एक बात बता मधु, पूरा परिवार तेरे गैल सै ना, फिर क्यों टेंशन ले रही तू? टेंशन मेरे और किसी चीज की कोनी श्याणा, टेंशन मन्ने मेरी कब्जी की हो रही सै। बता, इलाज कोनी होंदा इस चीज का, के करूं मैं, परेशान हो ली। तू चिंता ना करे, वे जो दवाई सै ना, बदलवा ल्याऊंगा मैं, दूसरी दे देंगे डॉक्टर। दवाई काम कोनी करे। क्यां तै? मैंने किसे पर सुनी थी और फोन में भी देखी थी। हाँ। जब पपीता खाओ ना ज्यादा मात्रा में, हाँ। तो कब्जी टूट जाया करे। अच्छा। हाँ। फिर पपीता लेणा है? हाँ, पपीता ल्या दियो, वो खा के देख लूंगी, के बेरा आराम लाग जा। चलो कोई बात कोनी, पपीता भी ल्या दूंगा, अनार भी ल्या दूंगा। हाँ, देख लियो, वो थारी मर्जी सै, अनार की तो मैं कहूँ कोनी, क्यों फालतू खर्चा करवाऊं। जिस चीज की जरूरत है वो ए तो कहूंगी। लाडू कौन ल्याया था, बाबू? ताई बाला, बता तो दी, ताई आई थी देण। मेरा कोना दिमाग खाओ तो खा लो। मेरी तो इतनी टेंशन हो रही है, तू चिंता ना कर, मैं तेरे गैल सूं। श्याणा, थम मेरे गैल सो, जब ए तो मैं बीमारियां तै लड़न की हिम्मत जुटा पा रही हूँ, अर दूसरी बात, जीण की हिम्मत भी मिल रही है मन्ने। या हिम्मत तो है ना, पूरी उम्र रहेगी मधु, तू चिंता ना करे। थारे होंदियां ने मन्ने किस बात की चिंता। अच्छा नू बताओ, किमे खाण पीण का बणा द्यूं थारे खातर? हिम्मत तो खैर सै कोनी मेरी, फिर भी इतना तो थारे खातर कर ही सकूं सूं, आखिर थारी पत्नी सूं। के हो गया इब? ते तन्नू कह रहा कि तू आराम कर ले, हैं? कितना आराम करूं, या खाट भी खाण ना आ जा सै मन्ने सारी हाण पड़ी पड़ी। मेरी बात सुन, देख, सारी उम्र काम ए करना है, एक बार पहला या बीमारी तै छुटकारा पा ल्यां आपां। ठीक सै तो वो पपीता याद तै ल्या दियो एक बार। एक कोन ल्याऊं, तो? 2-3 किलो कट्ठा ठा ल्याऊंगा। हाँ, है ना? उसने नू कही थी, दो तीन टाइम खा लिए दिन में। तो चाहिए, मतलब साबत नहीं होए खाई चाहिए। हाँ, नू तावळा आराम लागेगा। है ना? अरे। के हो गया, किमे टोहो सो? ना, किमे कोन होंदा, ये खा ली लाडू भी है, ले ये धर दे अलमारी में। हाँ, रख दे। और के, तू घणी वो ना कर यार, लेट जाइए, हैं? ठीक सै। खा के ना। और मैं आ जाऊंगा फिर दिन में लेकर ना। ठीक। ठीक सै। किमे ना, इब चाहिए और तो बता दिए। ना, और तो किमे कोन चाहिए, बस पपीता ही ले आइयो और एक आधी किलो अनार ले आइयो। ठीक सै। ठीक सै। आज का तो कोटा हो गया पूरा, मधु। लेट ले थोड़ी बहुत बार। ले, वो भी कोनी, के बेरा कड़ै गया। हे मालिक, हार गी तो धंधा करती करती पाक पाट जा करती। किन्ने जा रहे थे तम? अच्छा, अंदर मेरे तै बूझ ले, किन्ने जा रहा था? मैं तो गाम में था, तू आड़े क्यूकर बैठी आज? मैं थारी बाट देखूं थी। मेरी बाट? हाँ। क्यों, मेरे तै के काम हो गया? न्यू कहूं थी, वो छोरा तो गया अपनी ड्यूटी पे। वो तो जाएगा फिर, आड़े क्यूकर बैठा रहेगा? और बहू ने काल की रोटी कोन खा रखी है, उसने किमे फल फ्रूट ल्या दियो, कर डब जाके जूस कढ़वा ल्याओ। सैनी है, जूस भी ल्या दूंगा और फल फ्रूट भी ल्या दूंगा। फिर वो खा तो कोनी, के करे मंगा के ना? रोटी कोन खा, फल फ्रूट तो न्यू है, थोड़ा थोड़ा करके खा लेगी। एक बात और सैनी है, पेट तो रोटियां तै भरया करे। ये जूस जास पपीता वपीता होया, ये तो भाई घणा बीमार शेमार हो जाए ना, जिद होया करे। कोई ना, हो जाएगी ठीक सै ना, वा बात सही। बालक की आसंग कोनी जिद्दे वा खाट में रह सै। आसंग कोनी, फिर दूसरी बात, नहीं ल्यावांगे तो न्यू कह देगी, माँ बाबू ल्या के कोनी ल्या के कोन दे। या बात भी सोचनी पड़े। अच्छा, मैं खाट में बैठा भी कुण सै? ना सैनी, खाट पे बैठे, मेरे भाई को बैठा जाना, बूढ़ा हो रहा हूँ मैं। सही बात है। मैं गाम में नहीं, एक चक्कर मार लियो, इतने मेरे जक्को पड़े ना। और नहाण खातर भी मैं पाणी घाल के दूं, ले बेटी मैं नहा ले, बूढ़ी लागे। दूसरा कोई आओ तो सोचे उनने कुर्तियां मांडे सै। मैं तो कह कह के नुहाऊं सूं ना तो खाट में पड़ी रहे। मैं एक बात कहूँ ना, हाँ। जिसी अपने खुशी सै ना, हाँ। इसी है बहू सै। इसते फालतू सै। हाँ, तो वैसे भी तो क्या आंट लागे? उसी ते फालतू सै, हाँ। फालतू। सैनी जो भी करां, हम तो अपना करां। बस। दूसरा आदमी में सही कोनी। ठीक बात है। स्याणे माणस का बोले अपना करिए। हाँ, खुशी तो है ना, अड़ा अकली सै, मेरा कोनी बावली बुझने। बालक सै, ज्ञान इसने कड़ा है। इसका न्यू हो जा, जाने तू लागी रह काम में। किसी ने बका दी होगी, भाई भाभी आया बस काम कोन करया करे सै। तो अड़िए बांध लेगी मेरे सेती। अड़िए तेरे के लिए बांध देगी। बहू गैल तो कोन बांधी होगी। ना, बहू सेती तुम्हारी भाभी ना कहती है, कह दे तेरी भाभी ना, वो समझा दे, न्यू कह बेटी तेरी भाभी है, और न्यू कह इसे गैल हंसो सुरभ है, सुथरी लागे। और के? एक सारी ना खसिए पाड़े, बालक भुंडा लागे। और सवेरे आड़ के करियो। पड़ोसी सुने तो के सुने? ना, मैं होने कोन इसी बात है। ना, वो तो मन्ने बेरा, तेरे पर विश्वास है। बस। एक काम और कर दिया कर। के? इसने थोड़ी काची लासी पिया दिया कर सवेरे, अच्छी हो सै, ठंडी हो सै। हाँ, हो तो सै ठंडी। है ना? हाँ, और अपने देहा सै। कार कई सौदा बताओ सै। मैंने को घणी बहुत बढ़िया हवा, इतनी न्यू पीवत कोनी, नाक ने चढ़ाई जा सै। नाक से नाक तो क्यूकर दिया? नोली मेरे खातर हलवा बना दे माँ, वो तो खा लिया चोखा। खा लिया? हाँ, हलवा खा लिया था। ये रोज वाला हलवा भी अच्छा कोन लगेगा? ले, इसने अच्छा लगा, उसे बना के दे दूंगी। कोई चूरमा कहेगी, चूरमा बना दूंगी। हैं, हलवाई कही, हलवा बना दूंगी। सैनी बनाना भी सर तो देख स्याणा राम कोनी मैं। एक बात बताऊं तन्ने, स्याणे माणस कहा करे, बोला, चालिए व्यवहार और खाइए त्योहार। ये रोज हलवे पूगा कोनी, लाड़ी ना बना बहू ने। फिर करूं भी के, कौन सा कुआं पड़ूं, ये नाटूं क्यूकर? हाँ, या भी तो मर्ज है। हाँ, वाह, बात शुगर है। तो मरागी। शुगर तो मर तो न्यू आगी ने। ये थोड़ी सी बात खातर नाट जाएंगी बेटी, इतना घर खड़ता होगा तो थोड़ी बार लगेगी, घर आ जाए, बदनाम कर देगी। मेरी सासू तो टूक भी कोनी, ठीक तो ढलन दे। बात तो सही है। फिर इनने कहा आपां ने के सै, हलवा खाओ चाहे चूरमा खाओ, अपने किमे आंट तो लगती। हाँ, के करां, किसे ओड़ ला दियो। न्यू तो आग बना रखी है, होक्का भर लियो। आग तो वाए बस है, छेड़न की तो सारी भरी आग की तो। वा आग कौन सी है, मन्ने होक्का में धरनी सै। होक्का में तो आग चूल्हा में राखी जाऊं 24 घंटे में। बस भी तो एक, नहीं, बेरा कोनी। एक काम कर। हाँ। खुशी कड़ै जा रही स्कूल में? खुशी बेरा ना, भीतरे थी, स्कूल में कड़ै नहीं बोली, काम कर ले तू और मैं तो पढ़ूंगी माँ, तू बेटी पढ़ ले। चलो कोई ना, और के? छोड़ तो। हाँ, 1 घंटा काम। चाय घूंट बना ले, मैं आज कर ले, होक्का पीवाए। ठीक, पीवांगे। मैं पीऊंगा। सुरड़ी लेकर की थी। अबे क्यों सुरड़ी नहीं के, पी लिए तेरा जी करता। मन तो यही बांधी को बांधू नहीं इतना। माँ टक्कर मारे सै, फिर नहीं किसी लिया के बांध। के करण लाग रही है? के करूँ सूं? वो भैंस कोन बांधी उरे? टक्कर मारे सै वा, मारनी ल्याके बांध दी। टक्कर मारे सै को, टक्कर मारे ने मन तो किम्मे को कहना। मन्ने तो वा लावा भी ना लागण दे, या बांधी है। स्याणी न्यू है, नया नया पशु सै, ओपरा पण करया ए करे है। थोड़ा बहुत सिरा लाओ सै, के बात होगी? थोड़ा बहुत सिरा लाओ है, वा तो मन्ने मारण ला भाजे सै। तन्ने मैं बताऊं के चाट गेर ने, जिद उसका सींग में थोड़ी खाज खोर दिया करे, फिर कोनी सिरा लाओगी। हाँ, कोनी लाओगी, न्यू कहूँ हूँ मारनी सै या, न्यारा ए बेरा पाटा है, फुंकारे मार दिया होगी मैंने। देख के जी तो ठीक थी, के मैं गली कड़िया जा सै, के बेरा ही। ईब के मन्ने मारनी कर दी। अर न्यू कहूँ, अपने तो छोटे बालक आंदे रहे हैं, कदे उसका रामफल का पोता आ जा, कदे बाला का पोते पोती आ जा हैं, किसी का मार देगी, आड़ा उलाहना और हो जाएगा। या बात भी ठीक सै, उन टाबरां ने परे राखिए, लागी तो उलाहना हो जाएगा। टाबरां ने कै दिन परे राखूं, आंगण में तो या ऊं बंधे, आड़ा का आणा जाणा सारा। के करां बेरा ना, नया ठाण करके करे सै के। नया ठाण करके थोड़ा बहुत करया करे है, 4-5 दिन हो गए तो ल्याई ना, थोड़ा घणा तो न्यू होणा चाहिए। हाँ, इसे घर में रहणा है, दूसरी झोटी बंधण लाग रही धोरै। या तो सही, इसके भी कदे मार दे, बेरा कोनी, इसने परे ही बांध्या करे। मैं तो परे बांधू हूँ, और थाम है ना, और इसे इसने बेच बेच दियो, या कोनी रसाई आवा अपना। बेच दिया तो कोई गाहक लागा जी, बेच दिया कि न्यू ही हथेली पे सिरसम हरी थोड़ी हो सै। हथेली पे सिरसम हरी तो कोनी हो, फिर भी कहूँ सूं थमने, अपना कोनी काम चाल रहा इसका, क्यों? मन्ने तो इसे डांगर राखे सांझ तक, अक ताकत बांधे तो खड़े रहवे, सिर भी कोनी हलावे। तो इब एक काम करूंगा, इसने बेच के ना और गां ल्या दूंगा। गां कोनी ल्याणी, गां ल्या दूंगा। मैं न्यू कहूँ, गां तो सिर भी कोनी हलावे, पाए कोन ठाओगी। ल्याणी थमने गाय सै, न्यू कह देना। ल्याणी, मेरी बात सुन, तेरे खातर करूँ मैं तो, मार नहीं दे। इब भैंस तो तेरा मार देगी, तै टूट के पड़गी, तो रोटी कौन बनाओगा बता, मन्ने तो मुश्किल हो जाएगी। भैंस यहाँ राखणी जरूरी के, और कोन मिले? अच्छा, और भी मारनी आएगी, फिर के कर ले? फिर न्यू कहा कि इसने भी दिया हो, मैं उनका लग गया रहूंगा, और काम कोनी मन्ने। न्यू के सारी एक सी हो सै, इब तई को आई न मारनी। देख के ले आइयो दाऊं, हाँ, बेरा पड़ जा पशु का दाऊं। या भी देखी थी, धार भी काढ के आए, देखी दो टेम, किम्मी कोन कहती मन्ने तो, या तेरे मारणा हो है बेरा ना के हो रहा है। हाँ, मेरी तो इसकी पाछला जन्म की दुश्मन आई सै जणो। हाँ, दाऊं चुन चान गेरया कर, दाऊं इसने दे दे पे हाथ फेर दे, पिछाण लाई जाए, ओपरापण करे सै। वो ओपरापण करे सै। और के? एक के दिन बोरी गेर दी तो इसका आगे है। अरे बोरी गेरण की कौन कसर है ना, बात ने उल्टी ले जा सै। उल्टी कोन ले जाऊं, मैं सही कहूँ, या मारनी सै, न्यारा ए बेरा पाटा सै इसका। ठीक सै, तम मानो कोनी यार, किसे का मार देगी ना, जिब तसल्ली हो जाएगी, उलाहने हो जाएगी। खुशी, एक कप चाय बना दे मेरे खातर। ओहो, देखिए, बेचारी सारा दिन काम का लागी रह सै, थक गई होगी, है ना? भाभी, थक रही हूँ, जब तू बना ले चा। ए, एक बार मन्ने ठीक होण जाण दे अच्छी तरिया, फिर तन्ने क्यां ए काम का हाथ कोन लगाण दूं। तो भाभी, डॉक्टर के दिखाया, के बीमारी है, के ना, उस बात का तो बेरा लागे। बीमारी का तो निचोड़ कोनी लिकड़ रहा, के करूं मैं, मेरे के हाथ में सै किमे? फिर भाभी, हमने क्यों निचोड़न में लाग रही है तू? हे भगवान, जै किते तो देखदा हो ना, सुनिए मेरी भी पुकार, कर दे मन्ने ठीक। जब मैं ठीक हूँ, तो मन्ने क्यां ने किसे की सुननी पड़े, क्यों कुहानी पड़े मन्ने किसे की? भाभी, ऐसा तो किमे कहा भी कोन मन्ने तै। ए खुशी, तू के कहोगी मेरे तै? देख, मेरे तै आधी सै और मन्ने समझाण लाग रही सै। मेरा नाम का तो दिखा वो ऊपर आला सो ए गया। ऊपर आला का तो बेरा कोनी भाभी, म्हारा नाम की तू बड़ जरूर सो रही है। काम का हाथ को लगाओ ना। तो के करूं? थोड़ा बहुत तो मैं भी करना चाहूं सूं काम, मैं भी थमने दुखी होंदा कोन देख सकती। फिर मेरा हाथ में किम्मे कोनी खुशी। भाभी, गोली कोन लेती होगी टाइम पे ना, इतनी गोली। गोली खूब लेऊं सूं, गठड़ का गठड़ा हो सै गोलियां का, तन्ने भी बेरा सै इस बात का। फिर तू चिंता ना करे, तू जितना काम इब करण लाग रही सै ना, ये सारे वारे है ना, मैं तेरा ब्याह में तार दूंगी। सच्ची बताऊं भाभी। इतने बढ़िया बढ़िया तो मैं सूट पहरूंगी, साड़ी बांधूंगी और नू डीजे पर मटक मटक कर नाचूंगी। पूरा गांव तेरी भाभी ने देखेगा, सच्ची में। काम अर? काम? काम भी करूंगी। कदे मन्ने लागे मेरा ब्याह में मेरे पे काम करवाओ तो। हे बावली, किसी बात करण लाग री सै तू। बस ईब काम कर ले, ब्याह की चिंता तू ना करे, क्योंकि अपणे सात बुआ सै, वे आप संभाल लेंगी काम नै तो। हे भगवान, ब्याह में भी बुआ ए काम करेंगी, तू ना कर लिए। के गुणगुणागी तू? थोड़ी तेज तो बोल्या कर, सुणी कोनी मन्ने तो। भाभी, तन्ने तो सुणै भी कोनी। चल छोड़ इन बातां नै, इब तो एक चा की घूंट बणा दे तू, मन्ने दवाई लेणी सै। अर पाछै है ना, माँ आप कर लेगी काम, तू चिंता ना कर, तू पढ़ लिए है, वो भी तेरे पेपर सिर पै आ रहे होंगे। तो भाभी, माँ और मैं तो काम कर लेवांगे, थोड़ा बहुत थम भी काम कर लिया करो। ठीक सै, देखांगे पाछे की पाछे। इब चा की घूंट बणा दे जा। ईब ए बणाऊंगी, कदे फिर 2 मिनट पाछे नू कह कि मन्ने ईब फ्रूट ल्या के दे दे। नहीं। मेरे बस की कोनी। इब तो बणा दे तू। ठीक है। जाइए, मेरी तो बाट ए देखोगे, मैं काम करूंगी थारा। लागे सारी लाकड़ी उठे सै, देख। राम राम, ए रीता हो। ए कमावणी। ए कमावणी। राम राम तो आराम तै कर ले खड़ी होके ना। ए बेबे, के आराम कर ल्यूं और के राम राम कर ल्यूं, मेरा तो धंधा इतना है। क्यों? क्यों के? बहू रही, खुशी रही, फिर भी इतना काम सै तन्ने? ए नीता, खुशी तो तन्ने बेरा पड़े सै बेबे, अर फेर भी माड़ा मोटा धंधा करवाई जा छोरी तो। अर बहू की तो के बूझेगी, उनके तो आसंग कोनी दिन। हाँ सावित्री, इब तक ठीक ना हुई है, फिर किते बढ़िया दवाई दुवा दो बेबे। ए नीता, किसी बात करे तू? दवाई तो बेबे बढ़िया है, अगले घटिया कुण सी हो है। अरे दूसरी बात है, इसी के मालिक की बीमारी लग रही है जड़ी, इसी बीमारी कोनी तू सोचे उसी, कदे तो उसका खोआ में दर्द हो जाए, कदे आंगली में दर्द हो जाए, कदे पाँव में दर्द हो जाए, तो ये काम तो कोनी करवाया जाए यानी स्याणी पे। हाय, फिर कमजोरी होगी, अच्छा खुआया करे। हाय, खा भी कोनी, कोई कोई तो कह देगी हलवा बना दे, हाँ। चूरमा बना दे, रोटी साग का तो तड़का भी कोनी लिकड़ै म्हाने, न्यू बता तू, कौन सा कुआं में पड़ूं मैं? फिर या भी डॉक्टर ने पूछ, यो रोटी क्यां तै कोनी खांदी? तो डॉक्टर आली पे बताण लाग रही, कोनी ज्यादा सी बीमारी, वो गोली दवाई छोरा ल्या दे सै। दिखा के भी आया सै, मन्ने तो को बेरा ना भाई, कि बताई सै कि उसके, और बताओ के दाऊ सै, वो तो शकल ते भी दाऊ सै, फिर वो लटके लटके उठ रही जांगे 24 घंटे। माँ, तू रहने दे काम करने, मैं कर लूंगी। हाँ, फिर थोड़ी देर में न्यू कह कि माँ, मेरे तो सर दुखे सै। हाले थोड़ी देर में मैं कर लूंगी, माँ, तू आराम में कर ले, मैं कर लूंगी काम। के करो तो फिर उसको मुंह कानी देख के ना। और आड़ा दर्द कर, आड़ा तो मेरे भी रह सै, सर्वाइकल का सै यो तो। बेरा कोनी, मन्ने तो साइकिल का है, मोटरसाइकिल का है, मन्ने कोनी बेरा बेबे। अर वा तो न्यू ही करी जा 24 घंटे, कदे न्यू कह आड़े तै दुखे सै, कदे न्यू कह मेरा आड़े तै दुखे सै। ओए, फिर न्यू के पार पड़ेगी, इबे के उम्र सै उसकी, किमी बालक सै इबे तो वा। मैं भी देखी जाएगी, पार पड़ रही सै, दाऊ मैं करण रही काम। भाई जितने चालने हाड प्राण इतने तो न्यू कहा करे, मैं करूँ ही सूं मैं भी। फिर वाए बात सै, मेरे तो छाती में जब मारा दिए रखी जाए। तू न्यू बता, तू जी वही इतने कर लेगी, हैं? सारी उम्र का काम हो जाएगा यो। कुआं पड़ूं नीता, तेरे वर्गी भी कोनी टिकण देंगी पाछे, ऊं छाती फूकेंगी मेरी। न्यू कहेंगी, तू बहू नै कोनी राख जाणे, न्यू कोनी कर जाणे। मैं कौन सा कुआं पड़ूं बेबे, के कर ल्यूं मैं, न्यू बता तू। बेबे, सावित्री, दुनिया तो सतरंगी सारी ढाल की सै, सारी ढाल के कहणी मिल जा सै। ना, तो तू इब तजर्बा बता मन्ने, इब इसका के इलाज सै? इब जे उसनै काम का तै ला दूं, अर वा घणी होगी, तो मन्ने ऊं जक कोनी लेण देंगे। ठीक है, जेठ भी न्यू कह देगा, तेरा के हो रहा था? सही। समझा है तो, छोरा भी कह देगा। कह देंगे न्यू फिर। तो, तन्ने के दिखे कोनी थी? हाँ, तो छाती तो मेरी भर राखी सै ने। इब ज्यादा छोरी नै कहूं तो छोरी भी स्यामी हो ले सै। माँ, तू तो मन्ने लाई रखे, मेरी भाभी नै कोनी कहे, कौन सा कुआं में पड़े मार। बेबे, वा तो बालक बुद्धि सै। और बालक बुद्धि भी साची सै भाई। वा स्कूल में जाके मन्ने काम करवावे। और उसका भी लोभ दिखे भाई, भाभी आ रही है तो न्यू कह, "अरे काम तो भाभी कर ले जा, तू पढ़िए दाऊ।" और उसके वह अरमान भी झूठे गए बेचारी के। वाह, वाह, अच्छा, आपां भी न्यू सोचां, बहू आ जा तो बहू करेगी, किमे आराम मिलेगा, तो वा भी न्यू सोचे, भाभी आ रही, आप कर लेगी। ना भाण, मैं तो देख ली बाट, मन्ने करना पड़ा, मन्ने बेरा जी हो, इतने मेरे खाट कोरडा रहना है। ना, ऐसा तरीके सारी उम्र एक सी चालेगी, हो जाएगी ठीक। देखो भाण। तै के लिकड़े लेण आई थी के? लिकड़े लेण आई थी, मैं न्यू कहूं थी, तू फिर भी आंदी जांदी देख्या कर, म्हारे सारे लिकड़े ठाण लाग गए। हाँ, ये मन्ने चौकीदार बिठा दिया रे तू, पंडा छूट जा धंधा ते। और के करूँ तो? चौकीदार तो के बिठा दिया, के बड़ा ला दिया, मैं तो थोड़े बहुत ले जाया करूँ, तन्ने बेरा ए सै। ए बेरा बेबे, वाए बस चोरी वाला तो चोरी करेगा, उसकी के बाण थोड़ी छुटा है, कर ले तू तेरा काम है। मन्ने तो वार हो सै, दूध का, चाट का सारा पड़या सै। ले, मैं भी जाऊँ सूं लिकड़े तोड़ के बस। हाय राम। मधु। मरगी कती। क्या हो गया? स्याणा, ए वो कंबल ल्या दे ना, जाडा लागे सै मन्ने तो कसूता। ले आओ। ले ये, मेरे ने क्या हो गया? हे परमात्मा, के तो ठीक कर दे, अर के मेरी माटी संगवा ले, एक काम तो करे दे। हे बावली, इसने ले तो लेती कंबल नै, तन्ने जाडा लागे था तो। कोनी हिम्मत मेरे उठण की, के करूं मैं? अच्छा, एक काम कर, ये दवाई लेके आया हूँ मैं दूसरी। दवाई ये क्यां की सै? क्यां की सै? हाँ, तो लोग मेरा कालजा में दिक्कत हो रही सै, वे ले आऊं। हाँ, जलन हो रही थी कालजा में, वा गैस आली गोली मन्ने ले ली। ले ली? और इब काम करके हटी सूं, रोटी खाई सै और फिर वा दवाई ली सै। काम करके हटी है? और? अरे माँ कित गई? माँ तो बेरा ना किंघा जा रही सै। माँ का भी है ना, घर में पाटी कहे कोनी, कसूता काम कर राख्या माँ ने। अरे वो खुशी? खुशी बेचारी के करे, मैं तो घर का काम और मैं पढ़ाई। कोई बात कोनी, पढ़ भी लेगी और काम भी कर लेगी घर का। तू के कोई फंड कर रही है? तो के करूँ स्याणा, सारी हाण खाट में पड़ी दिखूंगी ना लोगां ने, तो न्यू ए कहेंगे, अक फंड कर रही सै, इसका तो रोज का काम सै। अच्छी बावली बात करे है, तेरे ते किसने कही सै अक तू फंड करे है? ना कही सै तो कह देंगे। कोई किमे कोनी कहवे। एक आधे दिन की बात तो सै कोनी, अक एक आधे दिन पड़ी रहूं सूं गोली दवाई लेके, रोज का काम सै मेरा तो, हैं? कई महीने हो गए थमने देखत्या ने। ना, एक बात था, तन्ने ठीक कोनी होणा के? अरे तेरी चिंता करणी बैठे सै, तू घर क्यां की चिंता ना कर इतनी। किसी एक बार ठीक हो जा, पाछे चिंता कर लिए। किसी बात करे तू, मन्ने ठीक कोनी होणा, हैं? ऊब ली मैं खाट में पड़ी पड़ी। तो इस बात का मतलब मेरा भी जी करे सै, मैं भी और एक तरियां भाज भाज के काम करूं। न्यू कुहाऊं, देख, फलाने की बहू सै, कितनी कमाऊ सै, अर मन्ने के सुणनी पड़ रही सै? देख। ए, वा तो बीमार सै। देख कितनी टेंशन कर रही है। मान जा तू, ये तो ठीक कहूँ बाबा मैं। ठीक सै, एक बार कस के बांध दे इसने, चुन्नी ने। बांध दे। बस। ले, जिब्बे टेंशन लेके बैठ जाएगी, जिब्बे ठीक कोनी होंदी ना, तो ठीक ही नहीं हो जाती, इतने दिन हो गए। वो तो बस। आ, तू लेट जा। ना, कोनी लेटती, तो कदा काम करूँ सूं। के काम करेगी? तो के करूँ तो? रोटी भी ना खाई सै, तो मैं थारे रोटी घाल दूंगी। कोई जरूरत ना है, मैं अपना आप घाल के खा लूंगा। ये गोली रही। गोली तो ये लेके आया हूँ मैं, पकड़ लिया, पकड़ आया हूँ। स्याणा, एक काम कर। हाँ। इन्हें कूड़ा में फेंक दे। गोली खा खा ने मेरा भीतरला कती न्यू भर लिया। अच्छा, फेंक दूं ने, 800 रुपया की लेके आऊं मैं। तो क्यों ले आओ था, एक जहर की ल्या दे। मैं तेरे थप्पड़ मारूंगा, दिमाग खराब करने लाग रही। जहर का। ठीक सै तो, तू घणा नहीं, चै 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 ना कर, मेरा सर कती न्यू पाटण हो रहा है। हाँ, तो फिर इतनी ना बोल तू, आराम से लेट जा तू। ठीक सै। फेंक they knew करते। उठ जा, फेंक ना दिए, इधर ही लेके आऊंगे पानी का गिलास। ना, पाछे लेऊंगी। चाय बना दियो फिर। ना, किमे कोनी बनाना, फिलहाल तू आड़े तै चले जा, मन्ने सुहा कोनी रहा। ले भाई। मेरी खाट पर भी ना बैठे। जाओ। वो मेरी खाट झुल्ला सुन तो। ठीक सै। मतलब सिर में चक्कर है बंद रह गए? ना, किमे कोनी, तू चला जाएगा, मैं ठीक हो जाऊंगी। ठीक है, जाओ। प्लास्टिक और गेरूं, कितना अड़ंगा इकट्ठा हो रहा है। हे भगवान, या बेकार मेरे तो कद पंडा छूटेगा मेरा। क्या हो गया? हाय खुशी, इतना अड़ंगा बेटा। कमरा में तो लिकड़ा है, साफ सफाई करी आज मैंने। इतना? और? हाँ बेटा, मैं तो इब तो धंधा पीटती पीटती आई थी, अर इब यो ताहड़ा भर के फेर ले जाना पड़ेगा मन्ने तो। ना माँ, तू क्यों दुखी हो, मैं गेर दूंगी इसने। ए बेटी, तन्ने उभारती है, मैं तन्ने कहूँ सूं, मेरी लाडो, बहुत बड़ाई करूँ मैं तो तेरी। हाँ, बड़ाई के देख, ये पूरा कितना अड़ंगा खिंड रहा है, ये और ठीक करना है। कोई बात नहीं बेटा, कर ले। कोई बात नहीं, उस बन्नो ने भी कह लिया कर थोड़ा बहुत ना। ए बेटी, वो बहू ने ना कहा करे। हाय, उसकी आसंग कोनी, तन्ने कै बार समझाऊं मेरी लाडो? माँ, उसकी आसंग कोनी तो आपन की खाट में गेरेगी के वा? ये तो बालक सै, कोई बात नहीं, कर लेगी। अच्छा, मैं बड़ी होगी, मैं दादी होगी घर में, तो सारा काम मन्ने ही करना पड़ेगा। बेटा, दादी कोनी होया करे सै। अरे न्यू कहा करे हैं, काम तो माड़ा कोनी होया करे माणस से। माँ, मैं तो कती भीतली, मेरे पे कोनी बना और काम। हाँ बेटी, तू भी सच्ची कह, मैं समझू हूँ। और बालक पर कितने तरह काम बढ़िया करे, फिर भी तू आगा ले रही है। हाँ, इस काम के चक्कर में मेरी पढ़ाई भी छूट गई। एक बात, मैं कती फेल हूँ। ना बेटी, फेल कोनी, तू पढ़ ले, वो काम मैं करूंगी। अच्छा, फिर सांझ ने तू पढ़ जाइए, वो काम मन्ने करना पड़ेगा, डबल और हो जाएगा मेरे बाप तो। तो इतना काम कर दिए बेटा, ताता पानी कर दिए सांझ ने, और आड़े ए सिक जाएंगे, नहा के सो जाएंगे। मैं सवेरे चने बरगी उठूंगी, किम्मे कोनी बिगड़ा मेरा। ताता पानी तो मैं ईब कर दूंगी। ईब क्या ने, ईब कर, कड़ना और नल गाई सही तो पहले यो गेर के आऊंगी। अब तू कहती ना कि मेरी बहू ने तो भूख ए ना लागती, भूख क्यों लागेगी? देख, मैं कमरा में तै मटर लाई हूँ काट के, और काल अनार के और पपीता के छोत के आगे आए थे, उन्हें भूख क्यों लागेगी? हाय खुशी, अनार और पपीता कौन ले आया? अपना तो घर आए कोनी। और कौन? भाई लाया होगा। भाई ले आया तो खा लिए होंगे बेटा, के बात होगी फिर, टाबर सै। वाह, टाबर है। ये तो के कहूँ मैं, और के वा बुढ़ी सै, सारी उम्र काम ए करेगी बेटा, जिस तरह मैं करण रही न्यू वा करेगी बळद की। आज जिस तरह तू करण लाग रही है, मैं तो करण लाग रही हूँ, आगे फिर मैं भी न्यू काम करूंगी। ये तो काम सै तो कर्म सै बावळी, तू न्यू काम नै देख के रोया क्यों करे बेटा? तेरे पै बणे नै उतना कर लिया कर तू, और बाकी मैं कर ल्यूँ, तन्नै बार बार कहूँ या बात। ठीक सै, कर ल्यूँ मैं। और के? लाग रही हूँ करण। पढ़ ले तू, लाग रही नहीं, छोड़ इसनै धंधा नै। यो मेरा लिख राख्या बेटा। रहण दे, इब काल का पेपर, इब किताब उठा के बैठूंगी, किमे कोनी आंदा, कोनी हो बस की। हाय, तू तो सारी साल की पढ़ाई नै खोएगी वाणे बहाना लेके। पूरा साल तन्नै काम करवायो माँ। ए बेटी, इसका मतलब यो बोझा भी मेरे पै आणा है। तो आवेगा। खुशी। हाँ बाबू। जाओ तेरे बाबू को ले जा। जा उड़ै और सुण्या दो चार प्रचार। और उड़ै भी भाषण दिए मन्नै देण लागी हूँ। अच्छी बावळी सै यार। अरे वो तो छोरी सच्ची रोवै सै। ये माड़ा धंधा करे। के कहो थे बाबू? हाँ, न्यू कहूँ था पाणी गरम राख्या के, नहा ले। ना बाबू, इब तो ना कर राख्या। के करे लाडो तू? पाणी गरम तो कोनी कर राखो थाम। को नहाण जी करे, इसा तो मैं नहा लिया। तीन चार दिन में एक बार नहाया। के करूँ बाबू, ठाली इतनी रहूँ, एक भी काम कोनी रहता ना मन्नै। खुशी, बेटी न्यू क्यूकर बोलै तू? तो ये तो बोलूं बाबू, पूरे दिन मैं सोऊं, काम को तो मैं हाथ ही ना लगाती। हे मेरी बेटी, इतना काम ना करया कर, और ऊपर तेरे पेपर आ गए। पेपर पापर ना दूं मैं इबकी बार। के बात बेटी, न्यू क्यूकर बोलै है? पढ़ण तो पाई कोनी बाबू मैं, पेपर क्यां के दूंगी, के लिख आऊंगी उसमें? पढ़ण क्यों ना पाई बावळी बेटी, पढ़्या करे है। अच्छा पढ़्या करे, घर का काम तो फुर्सत मिले जब पढ़ूंगी ना मैं। भाई खुशी, तन्नै तो धर्म संकट में गेर दिया लाडो, पर पढ़ाई तो करनी पड़ेगी, फिर क्यूकर काम चलेगा? तो ये पढ़ाई हो ना पाती तो मैं के करूं? थम खुद बताओ, पूरा दिन काम में चला जा मेरा, पढ़ूं किस टाइम? आए बेटी, सांझ नै पढ़ ले घंटा दो घंटा। बाबू, सोऊं कोनी मैं, इंसान ही होंगी, पूरा दिन काम थक जाऊं मैं कर कर के। या बात तो ठीक सै बेटी, फिर या तो मुश्किल कर दी तन्नै लाडो, ये हथेली पै सरसम हरी हो कोनी। कोनी, मेरा पेपर देण की टाल सै, अक्सर तो आंदा कोनी मन्नै। और फिर न्यू कहूँ था राहुल नै भेज यार, वो तेरे गेल नकल नकल गेर देगा। रहण दो बाबू, नकल के खामखा पुलिस के डंडे और पड़वाओगा। हाँ बेटी, या बात तो ठीक सै। फिर मैं तो न्यू सोचूं था आगे छोरी नै पढ़ाऊंगा कॉलेज में जाके। हाँ, तेरी तो या 12वीं मुश्किल होंदी दिखै मन्नै फिर। कॉलेज तो लिकड़न लाग रहा है मेरा सुथरी ढाळ, के जरूरी है कॉलेज करना आगे? हाँ, या बात तो ठीक है। फिर या तेरी भाभी काम से मैं करवाऊंगी। बाबू, किमे कोनी करवाती। इब न्यू चाहिए ना कि मैं किमे खाण नै चाहिए, जीभ लड़पड़ाण लाग गई अंडी आली। जब कोई खुशी चाय बना दे ना माँ, हलवा बना दे ना, इन खातर इसकी जीभ तो कसूती डंक मारे है। ना बेटी, न्यू कोनी बोल्या रे, तेरी भाभी है। बाबू, मेरे उठे छो, मैं माँ का आगे बोल ना पाऊं किमे। लाडो, न्यू छो नी ठाया करते, तू क्यों छो ठाया करे, तेरी क्या आंट सै? तू मेरी बात सुन, तू न्यू कह दिया, तेरी माँ नै मैं पढ़ूं, काम तू जाणे तेरा काम, पहले तेरी माँ एकली भी तो करया करे लाडो। अच्छा, माँ एकली काम करया करती, इब तो मैं बराबर की हो रही हूँ, इब माँ सान काम कुम कर कर सान पड़ जाएगी, फिर डबल खुभात तो मेरी होगी, माँ फिर बीमार होगी। भाई खुशी, या बात तो तेरी ठीक सै, मानना हाँ भाई, तू समझदार सै, फिर काम वाली तो मुश्किल होगी भाई। बहू नै को बढ़िया डॉक्टर नै दिखा के ल्यावां, छोरा नै कहवांगे, अर भाई बहू को बढ़िया अस्पताल में ले जा, बाबू, ऊपर पड़। मन्नै दो तीन बार कह ली, माँ दवाई ना लेण देगी भाभी तू। खुशी, दवाई का तन्नै बेरा कोनी, गट्ठड़ आवे है, खाती तो ना दिखती तू मन्नै, गट्ठड़ तो आवे बावली है। बेटी, तन्नै बूझ के गोली लेगी, गोली लेने में कितना टाइम लग गया? हाथ पर धरया और फाका मार लिया ले। फिर इतना टाइम काम में भी लागता होगा कि न्यू है कि 10-20 बरस लाग जाए, काम होवे कोनी। न्यू ना बोलिए, मेरे आगे तो कहे ठीक सै, बहू आगे ना बोलिए, के सोचेगी वा? माँ बोलने को देना ना, ये तो पहला तो मैं चार बार कहती। तू ना कहिए बावली ना, गलत बात सै, तेरी भाभी है, तेरी तो माँ समान सै, और तू न्यू बोले तो के सोचेगी वा? और खुशी देख, छोटी ही हर जबान कितनी लंबी लाग रही इसके। नाम होगा सिर्फ माँ समान है, माँ का समान है ना। मैं दुखी होती हूँ ना, तो माँ काम करवा दे, चाहे उसके भाड़ में तो मेरा किम्मे होता रहो, हाथ भी ना लगाओ काम का। बेटी, उसकी आसंग तो कोनी, क्यूकर करवावा काम? बाबू, मैं कह दूंगी कि मेरी आसंग कोनी, मैं भी काम ना करूँ, कब पार चल जाएगी? अच्छा, चलो कोई बात नहीं, इब छो ना ठावे, इब न्यू कर ले, तन्नै चा पी है? कोनी पी। कोनी पी है ना? बाबू बेटी दोनों जने चा पीवां, दो कप चा बना ले अपनी बढ़िया दूध पत्ती गेर के, ठीक है? पहला डेगचा में पानी गरम धर दे, फिर। तेरी माँ नै कह दिए, पानी वा धर दिए गरम है। बाबू, माँ पलाट में तै आई हार के। इतनी ना सोचा कर तू, जा कह दे उन्नै पानी गरम कर दी, किमे कोनी बिगड़े, अपना खातर बना चा। बनाऊं। बावली छोरी, सोच सोच के तो देख किसी होगी। मन्ने तो इब टेम कोनी यार, न्यू भी मैं जब तू जागी ना बाहण, मैं तो जब भी आऊंगी घरां। हाँ, ना एकली के करूंगी जाके, साल 6 महीने में दोनों बाहण कट्ठी मिलां सां। और ना, ना एकली ना बाहण, बता दिए ना तू जब आवे, और बता दिए फिर मैं भी आड़े जिक्र कर लूंगी। हाँ। सावित्री, मधु। फेर करूंगी बाहण। चाची राम राम। राम राम। ठीक सै बेटा? ठीक है सूं, ले बैठ, मूंडा लेके आऊं दूसरा। तू ठीक सै के न्यू बता। के होया चाची मेरे? आए सावित्री, न्यू कती आसंग कोनी। अच्छा, इब या माँ बाहरणै भी गांदी हांडै के, अक मैं बीमार रहूं सूं? ए बेटी, सबकै आगै ना बतावै, फेर मेरी सावित्री की तो एक ए बात सै। इसमें के एक बात हो थी चाची, मन्ने तो शर्म न्यारी आवै सै। बेटी, आ बीमारी में किसी शर्म है? ना, कोई बाहर का आदमी पूछण आ जा सै, तेरी आसंग सै के नहीं सै, के जवाब देऊंगी मैं? अर के बताऊं, मेरा के हो रहा, के नहीं? बेटी, जो बीमारी है वा ए बतावैगी, और के बतावै थी? ए चाची, एक बीमारी हो तो बताऊं मैं, 70 बीमारी सै, एक ठीक होवेगी, इतना दूसरी पै ना पड़ जा सै। क्या क्या की गोली ल्यूं, छक ली मैं तो। कोई बात नहीं बेटी, के बात होगी, हो जाएगी ठीक, न्यू हिम्मत कोनी हारया करै। हिम्मत ना हारूं तो और के करूं चाची, कै महीने हो गए मन्ने खाट में पड़ी नै, हैं? न्यू तो मन्ने भी बेरा सै, अर बेटी न्यू के कोई खाट में पड़ के राजी सै, आसंग कोनी जी दे। सारे कोनी समझे इस बात नै। कोई बात ना बेटी, थारे घर के समझे सै ना, वा ए बहुत बड़ी बात सै, दूसरे तै के लेणा है तन्ने? घर क्यां की तो घणी टेंशन होण लागी मन्ने, सारी हाण पड़ी रहूं सूं। इब तो है ना मन्ने कहंदी हाणी भी न्यू शर्म आवै सै, मेरे तै एक कप चाह का बणा के दे दो, एक गिलास पाणी का दे दो, हैं? ना बेटी, शर्म की के बात सै, ठीक हो जाएगी ना जी, तू ए करेगी सारा भाज भाज के ना, फेर सावित्री आराम ही करेगी, अर खुशी भी तो रही काम करण आली। खुशी, उसकी बेचारी की मन्ने पढ़ाई खराब करवा राखी सै, 24 घंटे बेचारी काम में लागी रहे। कोई बात नहीं बेटी, न्यू कहा करै पढ़णिया बालक तो पढ़ेगा, थोड़ी देर टेम ला के पढ़ लेगा, वा भी बहुत सै। उसने तो बेचारी ने न्यू सुख देख्या ही कोनी, अक भाभी का सुख के होया करै। नणदां कै आगै तो भाभी भाज भाज के काम करया करै, अर मेरे आगै वा बेचारी काम करै। फेर के बात होगी, वे भी न्यू ए सोचैं ठीक हो जाएगी, जिद काम कर लेगी आपे। तो काकी ठीक कद हो जाऊंगी, कद सी आवैगा वो दिन? होगी बेटी, हैं? तू मन में हिम्मत ना हारै कती। अच्छा डॉक्टर को और दिखा ले दाऊं, टेस्ट करवा ले, डॉक्टर के कह सै रे? बीमारी का तो बेरा ना पड़ता। बीमारी का ना बेरा? और ए चाची, 70 जगह तै गोली लेके देख ली, कोई आराम कोनी लाग रहा। बेटी, सारा दिखा ली ना, तो न्यू कर, राहुल आवै ना, उसने न्यू कह दे, मेरा अल्ट्रासाउंड और करवा दे, उसमें सारी ये बीमारी आ जाएगी पेट की। ना चाची, पेट पैट में कोई दिक्कत कोनी, वो तो बस डॉक्टरां का अर गोलियां का नाम सुण दिए मेरी हिम्मत सी टूट जा सै। ए बेटी, तन्ने घणी दवाई ले ली ना, ज्यां तै दुखी हो रही सै तू, फेर उसमें है ना बीमारी आ जाएगी सारी। वो कोई कहा करै, ए, म्हारे भी उसकी करवाई थी, ए MRI, उसमें आ जाए सारी बीमारी। ना, ना, उड़ै तो मशीन में दे देंगे, और किमे हो जाएगा मेरे, मन्ने तो डर लागै बाबा, मैं कोनी करवांदी, किमे हो जाएंगी ठीक आपे। ए बेटी, डरया कोनी करै। अर ले, सावित्री कित नै जा री सै? बेरा ना, मैं तो सुत्ती पड़ी थी, उठ के आई जो घाम का चौंधा लाग गया जब। ए बेटी, मैं भी जाऊं, डांगर घाम में बंध रहे होंगे। ठीक सै, ए, चाह तो पी जांदी। फेर पी लूंगी बेटा। हाँ, मैं बणा के दूंगी तन्ने, तू ए बणा के दे जांदी एक कप। बाट देखूं थी कोई सी आ जा अर बणा के दे दे मन्ने। मिला गाँव तो बनावां, कढ़ी बनानी पड़ेगी आज तो। ए भगवान, आए की गोड्डे टूट गए सुबह मेरे तो। ए मालिक। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? अरे, साग की तैयारी करूँ बेटा, कढ़ी बना लूँ के? कढ़ी? हाँ। बना ले माँ। और के बेटा, भूख लाग जाएंगी। मैं तो खाया ना करूँ कढ़ी, कढ़ी इतनी। हाँ, खाया तो कोनी करै बेटा, मैं के करूँ, ये साग ल्यायोड़ा भी कोनी था। हाँ। हाँ। फिर फोन करवा दे तो मैं ले आंदा ही बांदिया नहीं। अरे मैं किसके फोन करवा दूं बेटा, वो घेर आला संभाल के आई सूं री बा, इज्जत माँ किमी को बना रख्या न, मैं खुशी ने भी कही थी, माँ थोड़ा बहुत कर लिया करे खुशी रोटी टुक्का का। उसका बेटा पढ़ाई आला रह जा सै, न्यू कह माँ तू मन्ने पढ़ण कोनी दे, मैं फेल आऊंगी, के करूं बेटा? माँ, उस बेचारी की के गलती सै? काम तो घर का सारा करे है अर पढ़ाई भी खराब होण लाग रही उसके ऊपर तै। बेटा, वा तो न्यू और कह सै, मैं पेपर ही कोनी दूंगी। पेपर कोनी दे? हाँ। बावली हो रही सै के वा? इतनी तो होशियार सै भी। होशियार तो सै बेटा, होशियारी कितनी चल रही न्यू बता, धंधा में पीस ली छोरी। तो माँ, नू तो पढ़े भी हुआ घंटा 2 घंटा। पढ़े सवेरे में के करूँ तो बेटा, कौन सा कुआं पड़ूंगा तो? इन्ने तो बहू कानी देख देख के ने खून बळ्या जा है, इन्ने छोरी कानी देख देख खून बळी जा है। इब जा कड़े रही खुशी? खुशी बेरा ना, मन्ने तो अब पड़दी हुई, खुशी तो ऊपर पड़ रहा है कि नीचे है। अच्छा। अर वा कड़े मधु? मधु लेट रही है भीतर। लेट रही है। और तेरे बाबू के भी रोटियां की सार तार कोनी बैठती, घणा के जिक्र करेगा। 10 बजे रोटी खा लेंदा। माँ, बात नू सै, बेरा आध्या भूखा रहे। तो घर में ही देख के है करण आली भी। के बना? ठीक सै सर, ये खेत में भी जाणा, प्लाट का ही करणा, घर का ही करणा। अरे, ये बहू ठीक रही जाने तो काम ना करूँ चाहे, फिर मेरा ज्यादा हूँ आ रहा कोन चढ़े। अरे इसान देख देख के बेटा मेरा जी बळी जा सै। कोई बात कोनी माँ, मेरी बात सुण। हाँ। ये ले रुपये। हाँ। और तू सुना है ना? हाँ। बहनी दिखा ले ये। हाँ, मेरे बाबू ने गेली ले जाइए, मन्ने तो छुट्टी मिले कोनी। या बात भी ठीक है। ये बेटी, के बात है? तू क्यों कोन जा लाडो? माँ। हाँ? इस बात ने और तू बाहर गया होगी लोगां के आगे, और फिर आड़े आके घरां मेरे ती उलाहने देंगे, सुनाऊंगी मन्ने सौ सौ। लोगां के मैं गया होंगी? और? किसी बात करे बेटी तू? इतनी भोली ना बण माँ, मन्ने बेरा सै, तू चाची अनीता आगे सारी गा के आई सै अक मेरी बहू तो 24 घंटे खाट में पड़ी रहे है। ए बावली बेटी, किसी बात करे है? और मैं तने बिसरा दूं? तेरे जच गया? माँ, बिसराण की बात तो या है, ठाली पड़ी बोझे लागूं मैं थमने, हैं? कद लग मन्ने पड़ी पड़ी ने खाण ने दोगे? हाय माँ, गलत बात नहीं है तेरी, अपणा घर की बात है, तू दूसरे का बतावे। बेटा, इसी कोई बात कोनी। रही बात दूसरी, मन्ने तो और टाइम भी कोनी किसे तरह बैठण ने, बतलाण ने। तेरी चाची अनीता दो घड़ी मिल जाए, और उसने मैं न्यू कहूं थी, म्हारी बहू की तास संगे कोनी, ठीक होणे में कोनी आ रही। हाय माँ, वा के ठीक कर देगी, जो तन्ने उसते बताई। अरे बेटा, थमने तो दोनों ने शर्म ए कोनी आंदी। अरे मैं इसी लुगाई सूं के जो मेरे घर की बुराई मैं बाहर ना करूं? ए माँ। मन्ने अच्छी कोनी लगदी बहू। मेरे कारण है ना, घर में कलह ना करो, ठीक सै? मैं आप कर दूंगी सारा काम, झाड़ू, पोछा, बर्तन, सब किमे। ले काढ बाहर। सुन। ए, बावली है इसकी बेटा तू। बैठ जाएगी। क्या करूं? क्यों करे? बैठ आड़े। काम ना करती जब तो रोणा हो रहा है सबके। हाँ, काम ना करती। आसन सै कोनी। मैं तने आज ताईं कदे न्यू कोन कही सै, तने खाट पर रोटी, खाट पर चाय पाणी, हलवा, किमे कहे वो मुंह मत काढे तने बेटा, वाए बणा के दूं सूं, और मैं बुराई करूंगी रे। बात तू रहण दे बस, सिंगरा दी रे या। ठीक है ना, मैं काम में कर लूंगी। किमे काम पड़ी पड़ी खाऊंगी, है। तन्ने किमे काम कोनी करणा, तेरे तक कह दी तो कह दी बस मन्ने। बेटा, मैं किससे आगे कोन कही ते। माँ, बेरा पट लिया मन्ने, तू किसके आगे के के कह है। डट जा, पहला सिर पाटण हो रहा तेरा। ना, मैं करूँ सूं किमे काम। भड़क ना ले बेटी, हाथ जोड़ूं तेरे आगे। मैं कोनी कहंदी तने माँ, की। मेरी बात सुन, हाथ तो ले, मैं जोड़ लूं तेरे आगे। तू अपणा घर की बात बस बाहर ना बताया कर। ठीक सै बेटा, जे मेरे मन में जो खार सै ने, तो भाई भगवान ने बेरा, के मन्ने बेरा। हाँ, तू चिंता ना करे, भैणी लेके चलूंगा तने मैं। ना, मैं ना जांदी भैणी भूणी, मैं तो भीतर जाऊं अपणे कमरे में आराम भीतर क्यों जा, दवाई लिया, छोरा दवाई ले आओगा, दाऊ चेक करवा ले आओगा। कितनी दवाई लूं माँ? तो चलना है, तैयार हो ले। तो बीमारी लगी सै, उसका इलाज भी आखिर है। हाँ, ठीक हो जाएगी नू ये। ले जा बेटा। हाँ, लेके तो जाऊंगा। फिर ये गाम घाल दे भाई, मन्ने भुंडी लागे सै तो और के करूं। माँ, ये तू उल्टी बात करण लागी। उल्टी मैं करण लागी रे, और के? बस सारे दिन धंधा पीटूं। अर तम दोनों राडी रडू है, मेरे सर पर चढ़ के, तने शर्म ए कोनी आंदी बेटा। तो माँ रात दिन देखे तू, छोरी लागी रहे पढ़ाई छोड़ के ने, और मेरी पाख पाटण और कदे खेत में, कदे घेर में, कदे बहू का करूं। माँ, मन्ने सारा दिखे सै। अच्छा। कौन के करे, कौन नहीं। ठीक सै तो बेटा, तने दिखे सै तो ले, तने बढ़िया ही दिखता। लेकिन मैं तो तेरे ते यही बात कही है कि अपणा जो घर की बात है ना, ये उरे राख ले। हाँ रे। हाँ, मेरे बाबू ने बेरा पाट गया इस बात का, तो फिर के? तेरे बाबू ने बेरा सै, मन्ने आज ताईं कोन करी चुगली, तेरे बाबू ये बात मानना आगे थारी। तम ही तो मान गए, तेरी बहू की मान गया तू। तेरे बाबू ने ना तो मैं कदे उल्टी सीधी कही, और ना आड़े टेढ़े कदे बाबू ने करे, ना कदे मन्ने करे। बेटा, तम ही सो लुगाइयां गुलाम। हाँ, लुगाइयां गुलाम। हाँ, गुलाम। हैं? मतलब उसकी मान ली थोड़ी बहुत तो गुलाम हो गया मैं। अरे तो तन्ने के परखी मैं, किसने कह के आई? तू ही सर पर चढ़ गया मेरे। तू खुद ए कहण लाग रहा कि नीता तै बताई। तो नीता बुझा थी, न्यू कहती तू काम के लागी रे, बहू कोन उठदी के। मैं बेबे, वा तो आसंग कोनी उसकी खाट में है, वा तो। इतनी तेज ना बोल माँ। अच्छा। ना तू भी गेली लेके जानी पड़ेगी इसके। मेरे तो किमे कोनी हो। हाँ। मेरे कर आग लागे थी। धंधा पीटती पीटती बुराई बांध दी मैं तो सर तमी। तू भी बोल ले उल्टी। हाँ। ठीक है। उल्टी बोलूंगी, उल्टी दिखूंगी बेटा। लाल लत्ता दिखेगी। माँ की तमने के रेंड सै, बात चाहे कुआं में पड़ो, झेरे में लिकड़ो। माँ ने तो गू की थेपड़ी थाप के मरना पड़ेगा। खुशी। चाची राम राम। राम राम। तू क्या करे उरे? किमे ना, गोबर का तासला धोऊं थी। तेरी माँ कोनी आई आज? ना, आज माँ के आसंग कोनी थोड़ी सी। आसंग कोनी? हाँ, के हो गया? किमे ना, काम कितना हो जा, काम का चक्कर में पड़ी हाँ आज तो। नू उठण की हिम्मत कोनी मेरी तो। ए बेटी, काम तो होए जा सै। अर तेरी भाभी का के ज्ञान सै? चाची, वा ए बात है, ढाक के तीन पात, चौथा होणा नहीं। खुशी, न्यू क्यों बोले बेटा? न्यू कोनी बोल्या करै। तो के बोलूं चाची, भाभी का तो आराम होणा कोनी। ए बेटी, हो जाएगा आराम भी। वा के खाट में पड़ के राजी बावली बेटी, अर कोई ना इतनी दवाई खावे न्यू। दवाई तो ना खा, डॉक्टर के दिखाण तो जा सकै है, एक बार भी ना गई डॉक्टर के। डॉक्टर के दिखाए बिना दवाई कौन लिया उसकी? बस नू बता दे, आज मेरे पेट में दर्द है, आज मेरी कड़ में दर्द है, बस। हाँ, फिर न्यू तो के बेरा पाटे के बीमारी सै। डॉक्टर का नाम तो चिढ़ जाएगा सत्ती, ना मैं तो आसंग कोनी, डॉक्टर ते तो मेरे पे जाया ही कोनी जा। तो चाची, एक बात बताइए, कितना काम करांगे हम? ना बेटी, न्यू तो कितना करोगी, तेरी माँ बेचारी सारी उम्र होगी धंधा में एकली रहेगी, के बेरा कोनी। बे, अर उरे मैं करण लाग रही सारा, आगे तै आगे थोड़ा बहुत तो काम कर सके ना, झाड़ू का हाथ लगाओ, ना बर्तना का हाथ लगाओ, और तो काम दूर की बात रहेगी। आए, न्यू के उसकी जमा हिम्मत कोनी। अर वो तो वहां गई थी जिद, दाऊ दिक्कत ही। नु दिक्कत की तो दाऊ है, कह दे ना काम की, हाँ। तो नु कहेगी ना, मेरे तो कंधा में दर्द हो गया। अर बेटी नु कहा करे, अरे बीमारी आला आदमी है ना, सूख जाया करे सै, थोड़ा घणा तो फर्क पड़े। भाभी तो मोटी होण लाग रही है। अच्छा, खाओ पियो सुखावा हमने की। खाओ पियो ठीक सै? ठीक है, नु कहेगी आज मन्ने हलवा बना के दे दे, आज मन्ने गाजर पाक बना के दे दे, आज मन्ने खोआ बना के दे दे। वे खाते हैं तो बीमार हो कोनी। हाय फिर, जिसकी आसंग ना हो, उसने तो ये चीज को अच्छी लागे ना। उन्ने तो बहुत अच्छी लागे, बनानी जो हमने पड़े है। ठीक है बेटी, बता, पढ़ाई सै वा तेरी तो थक जांदी होगी, हैं? थक जाएगी। खेलण खाण की उम्र सै तेरी तो। थक के जागी, छोड़ दी, पेपर था इब। ए बेटी, पूरा साल खराब हो गया, यो के करया तने? तो और करूँ के, इब स्कूल में जा ना पाती घर के काम में। हाँ। पढ़ाई थकनी है। ए बेटी, वारी सवेरी कर ले काम तो, और स्कूल में तो चली जावा रे। सवेरे लागूं काम का 7 बजे, 12-1 बज जा काम करता करता। इब थोड़ी बहुत देर तो लेटूं भी, आराम भी तो मेरी देही मांगती होगी किमे। या बात तो ठीक है बेटी। अरे एकला घर घर का हो तो भी, वो बीमार पड़ी खाट में तो उसते भी सारा खाट पे देना पड़ता होगा सब किमे। नीचे उतर के सिर्फ चप्पल चप्पल पहरे और करे ना किमे भी। हाँ, इसी के उसकी जमा हिम्मत कोनी, डूब गई बहू भी जमा। ए, बेरा कोनी, म्हारे तो समझ में कोनी आंदी। ना ए बेटा, के समझ में? ए, रोए जावां बैठ, करां के। रोया तो के हो सै, हैं? काम तो करना ही पड़ेगा। तो म्हारी भी तो देही देखती होगी। या तो बेटी उसने भी सोचनी चाहिए। और देखे, कड़ की दर्द होगी बात, मेरा कै साल हो गया कड़ में दर्द, और कितना काम सै म्हारे। तो थम तो आगे तै आगे काम करे राखो। बेटी के करूँ तो किसने सुनाऊं? हाँ, करना पड़े मन्ने तो। इब एक बात बताइए, बुरी तो बुरी सोचां आपां, माँ ना होती और मेरा भी ब्याह होता तो इसे ने पर करना पड़ता ना काम। या ही करे और कौन करनी आवा था? ना तो इसका चाह तो बाबू और भाई दोनों भूखा मरता। ना ए बेटी, इसके तो जमा ए न्यू ए कोनी, थोड़े घणा तो हल्का फुल्का कर ले बालक, भाई घणा काम ना करे तो रोटी बना दे बैठी बैठी, बर्तन धो दे, लत्ते पानी में काढ दे, ये काम तो वा करे सके सै। गैस तो रात नु कहेगी, मन्ने तो चक्कर आ। ये काम मारी, उन्हें पोछे मारी जाएगी, 1 घंटा हो गया। काका बोल पड़या। काका न तो। मैं तो वो बाहर लिकड़ आई थी, तू दिखगी। ठीक है। ये भी ना लिकड़े इनका मैं। देख, उड़े खड़ी सै, जांदी हो तो, ये दूध सै ना, वो बड़ो बड़ो बावला हो गया, जो लिकड़ जा, मैं तो देख लिया चोखा। आगी, क्यों जी ना आए रहो? ये आगी, दूध धर के ना, उड़े बतौले मारण लगी। के बतौले मारे थी? खुशी मिल गई थी, उसका गैल बतलाऊं थी। फिर खुशी मिली, इधर ना काम कोनी, यो दूध सारा लिकड़ जा, मैं ना देखूंगा तो। फिर के बात होगी, थमने संभाल लिया होगा। हाँ, के बात, अगर मैं ना हूँ तो करने, ये तो लिकड़ जा सारा ही। हे भगवान, एक काम करे, हर जी ना रहा जमा। हाँ, तन्ने एक काम लागे है, सवेरे तो खेतों पानी ला के आया सूं, अर इब खाद ल्याण जांगा। खाद भी मेरे भाई मंगा लियो, घर का और काम तो करूँ ही सारा। हाँ, तू ल्या दे खाद, यो घर आला तो संभाल ले, ल्याओगी या खाद। एक ढक्कन के उगाड़ना पड़ गया, इस आदमी ने जमा ए चाले कर दिए, जी ना रहा सै। जी ना रहा, सच आ रहा सूं, घर ना उड़े पाओ कोनी, उड़े बतौले मारे सै। दो घड़ी खड़ी होगी छोरी तो रह के बिजली पड़गी, सारा काम करके गई थी। बिजली ये पड़गी, घर ना रहा कर, अपना घर का काम करया करे। घर ना रूस रोजे, कौन से दिन बाहर खड़ी पागी थमने? अच्छा, रहन दे, बुढ़ापा में तेरी देही मसाला मांगे लागे मने। हाँ, या एक कसर रह रही है इबे। कसर रह रही सै। अरे वो खाद ल्याणी है, रुपये ल्या के दे मने। मारे बाता न उरे। बिना रोटी खाई जाओगे के? अक रोटी खा के जाओगे? तो रोटी आले काम करे सै, नू कोनी, और रोटी खा लियो, और आंधी लड़न लागी सै। लड़ूं भी मैं सूं, रोटी बना के धर राखी सै, मैं तो वाट देखूं थी। कसूर तेरा सै स्याणी। हाँ, ध्यान रख्या कर काम में। तो कसूर तो मेरा रहा कर सारी हाण। कसूर तेरा रह, मैं तो सारा दिन लग गया रहूं। अरे अड़े है ना, थोड़ा घर का काम कर लिया, बतौले मारी जाएगी। हाँ, मन्ने तो कुर्सी मिली नी बैठण नै, सवेरे बैठ जाऊं, सांझ ताईं इसे पे बैठी रहूं बस। हाँ, हाँ, बड़ा ना काम सै। रोटी बना दी, लत्ते धो लिए, ठा लिए ले। न्यू करो, एक दिन थम सारा काम करके देख लो घर का, कितना कहो सो लुगाई ने काम। हाँ, कर लियो, तू खेत में जाइए, पाणी ला के आइए। हाँ, चली जांगी, कर लूंगी, जमींदार की बेटी हूँ, सारी उम्र काम मैंने करया है, यो भी कर लूंगी। जो तेरा काम सै ना, वो ही कर ले, इन एंड बेंडा रहण दे। देख्या, साची बात कह दी तो चिड़ा उठ्या ने। देख ले, लुगाई का सै नू कोनी, आ काम जो कहा सै वो कर लूं। अरे जिद्दण लाई रही मेरे सेती। लेके दूं पीसे, फिर रोटी खाए बिना चला जाएगा, कि नी वो पूछूं मैं भी, फिर न्यू कहेगा, रोटी खाए बिना काढ दिया। अरे तो रोटी तो घाल ले जिद खांगा, नू खा लूंगा, आड़े खड़ी खड़ी रोटी खागा, रोटी खागा के। स्यान दी तो इस आदमी ने, कोई रोटी कोनी खाणी, जूत बजा के खाणी हमेशा। इस लुगाई के है ना, पातला किमी आ रहा सै। रोटी घाल दे साइड ते सी। कौन है? देख। हेलो। सुंदरपाल। ठीक है भाई, इस माँ ने हद कर दी। हाँ रे। कौन के दिन सैं के? और के करवा तो मेरे पे? हाँ, लोग भाजे भाजे हांडे सैं। भाजे भाजे के बात? कोनी। रोला है? अरे रोला कोनी। और भाजे भाजे हांडणी क्या तू? कोई पाणी लावै सै, कोई लामणी की तैयारी करे सै, तू रस होण लाग रहा है। भाई, हाँ? या बात तो तेरी ठीक सै। हाँ। ले चा बनवा दो। पण ठीक सै भाई, तेरा छोरा कमाऊ सै, तने क्या ना काम कर। ए बढ़िया, दो कप चा ल्या बेटा। चा पियोगा ना? हाँ, पी ले चा तो। चलो ठीक सै। हाँ, सुना। खाद ल्याण जा था, चल रहा है के? मैं क्या खाद ल्याऊंगा? मैंने क्यों, हम के रखो नहीं? भाई, खाद की बात नहीं सै, मैंने सतीश दे दिए रुपये, आप ले आओ। हाँ, सतीश के भरोसे बैठा रही है, वो क्यों तो तेरे पीले हो रहे हैं, जाके देखे है कदे? सुंदरपाल किसी बात करे है, जब मन्ने जाए संभालना होता तो साझी क्यों राखो सतीश ना मैं? उसका साझी तो ढंग सिर का देख लिया रे। क्यों, के कमी है? वो कदे छेजा पे भाजे सै, हैं, कदे किते जा सै, वो भाई खेत में तो आधी बार कोन जांदा। अरे मेरी भाई, बात न्यू है। अगर जमींदारा काम सै, छठे महीने की में दिखे है, दो पीसे बना ले, दिहाड़ी दुहाड़ी करके ना अपने, के आंट लागे। हाँ, ठीक सै, वो तो दिहाड़ी बना ले, तेली दिहाड़ी में डांगर हांड जाएंगे। मेरे दिहाड़ी में डांगर हांड जाएंगे। हाँ, गेहूं कम होंगे, आप पे हांड जाएंगे। ना रे, न्यू बता, गेहूं सुथरे लाग रहे हैं। सुथरे तो देखे जाके, मैं तो रोज जाऊं खेत में, मन्ने बेरा है ना। फिर तो धमकाना पड़ेगा वो। ना धमका, गाड़ा सो जा आराम ते, न्यू कहा करे, सुत्या काटड़े जाम। ओ सुंदरपाल, न्यू बेइज्जती ना करे मेरा, तू तो आंदा खरी खोटी सुनाने लग गया। मत खरी खोटी सच्ची सुनाऊं यार, न्यू सै माणस ने देखना भी चाहिए। सीरी ला लिया तो इसका मतलब देखा ही नहीं जाके ना, के करे सै, के नहीं। भाई, सीरी का हक तो यो है कि अपना आप काम संभाले सारा। अरे हक तो सै, जो खाली एक जमींदार में होना है, वो तो देखे, उसने तो चार काम छेड़ रखे सैं। खेती में क्या ध्यान रहेगा उसका? अरे वो रामफल मेरे ठीक है था। न्यू था बोले, तू मन्ने दे दे खेत। मैं मखा यार, यो गरीब आदमी, तो इसका सारा लाग जाएगा, मजदूर आदमी। मेरी बात सुन, रामफल सही था, 24 घंटे पड़्या रहा खेत में, दिन में रात में। यो भी न्यू का था। अगर बोले, मेरा तो किमे काम में कोनी, मैं तो खेत में रहूंगा, दे दे मन्ने। तू एक काम कर, मेरे सेती चाल, जे खेत में पाया तो मन्ने बताइए, फिर बूझिए न्यू कड़े था भाई। मेरी तो को आसंग ना, छोरा आओ, मैं कहूंगा सामने। हाँ, तेरे तो गोड्डे टूट गए। गोड्डे की बात नहीं हुई, बे छोरा की करण तो धंधा कोनी, मन्ने काम धंधा। फिर छोरा नहीं करण देता तो कोई करे ही नहीं है। न्यू सोचो भाई, हांड आवे, पाँव उलगे हो जा, हैं, अपने फसल देख आवे, किसी गोरी सै। ये बात तो तेरी ठीक है, जाड़ा पड़ा के तो लोग कोई काम चल रहा है। काम गए, आप ही तो बच गए चोखा। अरे चाय कोनी है इतनी। ए बढ़िया, चा ले आओ दे भाई। अरे किमे काम लाग रहे हो, कोई बात कोनी। के काम लाग रहे हो मेरे को? सांस ना मास के बोल दे कोन भीतर ने। अरे चाय कोनी। भाई, घर में के थोड़े काम हो सैं। और सुने, आप ही तो बच गए। क्या बोले कि इसी मारी सै फटकार। हाँ, सच्चे रे, मैं भूल गया, खेत में नुकसान तो नहीं हो रहा? हाँ, अपना तो बच गया, अपना तो बूंद आई थी बस। हाँ, बूंद, गोले कोनी पड़े। हाँ, खाली बूंद। हाँ, मेरा तो कालजा है ना, धकड़ धकड़ करा था। धकड़ धकड़ के वो राहुल वाला मामा फोन आया था, बोले जी, म्हारे तो काकड़े गेर गया, बोले। काकड़े कोनी, न्यू ते बड़ा छुटा रख्या है। बुरा हाल कर दिया। जमींदार के तो भाई दो दुश्मन तो पक्के हैं। हाँ। एक तो सरकार और एक यो राम। और मखा भाई, ये फसल है ना, पकण पे तैयार हो रही सै, अर इब मखा से कर दिया ना गड़बड़। अरे जब तो सारी मेहनत जागी भाई। जब तो कह रहा कि सियाणा माणस ने, बोले, हरी खेतर क्या बन देना, मुंह पड़े क्या सो, समझा, थाले में भरया भरा खोस ले हो। अरे मतलब इसका घर की कमी सै क्या है की? इब भी देखिए, बादल तो इब भी काढ़े है। बादल तो काढ़े है भाई। भाई, जमींदार के तो न्यू सै घर ना, ना जाए ना, जिन्नू हंसले भाई आया। खेत में पड़्या तो खुला पड़्या हुआ। हाँ, सही है, भी क्यों आटे के दिए होंगे, सर, समय पड़ी जाए, दिए ले, बन गया काम इसका, कि मैंने के और मैं तो जाऊं भाई, मन्ने तो लेणी खाद। अरे वो चाह की बाट देखूं था। भाई, को तेरी चाह आवे ना, अर को बात ना, मन्ने उंवार कर। ना, ना, उंवार हो भाई, मैं जाऊं। भाई, कुण बन तो हाथ ला लिए, को चाय घूंट लेणी है कुण ना। इस घर में ऐसा काम हो रहा है। न्यू क्यूकर राजा, आड़े क्यूकर बैठे हो? आगी के तू, हो गया तेरा टाइम। के बात है? बात? पहले तो न्यू बता मन्ने यो सै के? के है यो? घर सै। घर? इसने घर कह हैं? के बात तो? बात भी किमे कोनी। अरे यो घर सै तो न्यू बता, घरां में कोई माणस भी आ जांदा होगा, उसने के पाणी पात की बूझदे होंगे? हाँ, कोनी बूझ्या करे? मैं के करूं स्याणा, मैं तो घेर में करके आई हूँ काम, इब आई सूं, इब तम उरे बैठे पाए सूं। तो घर में फिर और भी रहंदे होंगे, बहू भी सै। अरे चंद्रपाल मेरे धोरै 2 घंटे बैठ के चल्या गया, अर चाय घूंट बोल्या था, चाय घूंट कोनी आई। मेरी बात सुन ले स्याणी, इस घर का ताला मार दो और अपना लिकड़ जाओ किते, मांग लो और खा लो, बस चल जा काम थारा। मेरी सुणो, इब तमी ताली तो कह लिया और कह लो कसर से। कहूं भी नहीं, छो उठ रहा है मेरा तो, तन्ने बेरा है, पंचायती माणस है। पंचायती माणस है। हाँ, तो फिर कर रहा है पंचायती, हो तो साग जिक्र करेगा जाके ने। करेगा जिक्र, बिना होई जोड़ ना रे, मेरी तो बहू बेटा। न्यू कह बोला, तू गाँव दी हांडे, गाम में बता मन्ने कद टेम से मैं किसा के गा के आई सूं। मैं तन्ने सुणाऊं तो तू मन्ने सुणाण लागी, मेरा ही तो सल्ला घाली कोनी, मैं तेरा के सल्ला घालूंगा, मैं बता। तो भीतर में लिया बैठी सूं, मैं किसकी सल्ला घालूंगी? पहले तो न्यू बता मन्ने, वो बहू चाय घूंट कोनी बणा सके के? के कहो स्याणा, बहू को ना हाथ क्या है, क्या चाह की घूंट भी मैं बणा के दूं, जद खाट तले पां टेके सै वा। बे स्याणी, मानूं हूं मैं, वो बहू बीमार सै, उन्ने तू चाह बणाई दे दे, कोई बिजली कोनी पड़ती, फिर घरां को मेहमान आ जाए, उसने तो बणा के दे कम तै कम है। स्याणा, बहू के बारे में किमे कोनी कह सकूं, अर ना मैं आज ताई किमे काम की कही, अर मन्ने चाहे 100 कह ल्यो, 100 होल में दे ल्यो, अर मेरी गलती होगी, मैं घेर में इतनी बार ला आई, सांझ चल जाऊं, हाले गोस्से उतरण लागी मैं। अरे घेर में तो जाणा पड़ेगा, काम तो करणा पड़ेगा, मैं काम खातर कोनी कहंदा। मैं तो न्यू कहूं घर में कोई बड्डा छोटा कोई आणा जाणा आ भी जा तो चाय घूंट क्या समझूं मैं, समझूं, बेइज्जती होई सै थारी। हाँ तो फिर? जिते बैठे हो तुम सो माँ के आड़े। तो के कहेगा वो? के कहेगा? न्यू कह उरा पुराना पंचायती बण्या होंडा है। दवाई? मेरे के हो रहा है? थारी दवाई कोना, ये भाभी की है और ये खराब हो रही है। देखिए, ऊपर ते उरे ते पिचका पिचका दवाई भीतर ती खराब कर राखी, एक भी गोली ना ले राखी इसमें ते। खड़े हो बाबू, बोलिए। भाभी। हाँ भाई। चक्कर आ जाएगा इसने। डट जाए। खड़ा बना। यो के है भाई? ये दवाई सै बाबू। ये दवाई सामने भी दिखे है, फिर ये ली क्यां तै कोनी, आराम क्यूकर होगा? हैं? जवाब दे भाई, न्यू काम कोनी चाले, मुंह बंद करे। बाबू। हाँ। गोली तो जब ली जा करे ना, जब जरूरत हो। जरूरत हो? बढ़िया, के बोल रहा भाई तू? हाँ बाबू, मेरे किमे कोनी हो रहा, काम कोनी बणा था मेरे पे। ज्यां तक काम तो बचदी ना, बीमारी का बहाना बणा लिया मन्ने। कहण का मतलब त्रिया चलत्तर। हाँ भाई। यो है हिसाब सै। बेटा, एक बात है, जब तेरे काम में नहीं बणा था, तो सीधी मुंह फाड़ के न्यू कह दे, मेरा काम कोनी बनता, मैं तो घर घर का कर लूंगी, खेत क्यार का टाल कर दूंगी। इसने तो क्या है, हाथ को लाया और फिर न्यू और करण लगी। बोला, लोगां आगे तेरी माँ रोंदी हांडै सै, मैं तो सारा काम कर लूंगी, मर जाऊंगी, के माड़े बाउंडर करे ही ना। मन्ने तो पहले भी समझाई थी, ना मानो, इतना कोई बीमार ना करे, डॉक्टर के एक दिन भी गई है भाभी? इसने तो को तो छोरी की दया आई ने और को मेरी दया आई ने, म्हारी तो दोनों ही रैली काढ दी माँ बेटियां की। ठीक सै बेटी, जब तेरा काम में नहीं बनता है, तो एक काम करांगे, इसके भाई ने, इसके बाबू ने बुला के और भेज देंगे ना घरां। सही को। ठीक सै बेटी, तेरा घरां। ठीक को। मैं कोनी जाऊं, मेरा घर तो यो है। तो बेटी, तेरा घर यो है, तो तेरा घर ना संभाल। कर कर समझा तने। ना माँ, गलती होगी मेरे पे, आगे तो सारा काम करूंगी मैं, ध्यान रखूंगी सारी चीजां का, ये भी माफ कर दो मन्ने। माफ ना, हम तो कदे कही कोनी बेटी की। कोई शिकायत कोनी आवा आगे तो मेरी। देख लाडो, मेरी बात सुन, मैं तो तन्ने एक बात कहूंगा, तेरा समझ में आओ तो राख लिए, ना टाल कर दिए। घर में ये त्रिया चरित्र दिखाओगे ना, तो अपने घर में नुकसान है। सोच के देख, ये जो गोली है ना, ये फ्री में तो आंदी कोनी। जो सोचो भाई, अस्पताल अपना घर का, इन घर रुपये लागे। तेरी देही में नुकसान होया, खाट पड़्या पड़्या माणस जुड़्या करे। हाँ बाबू। तो बेटी, ये काम ना करिए, ठीक है? घर तक, हाँ, घर तक होगा, अरे घर तक तो साग दे रे फूड़ को आवे, उसा काम नहीं करया करते। खुशी? ले बेटी। मैं बनाऊं चाय। इन खुश, इन इब तू ये चाय बनाओगे? ना, मैं बनाऊंगी माँ। इन दवाइयां लको दे। पड़ी है बेटा। ना, ना, मैं बनाऊंगी। इन दवाइयां लको दे। राहुल आओगा ना, तो छो मो राव खामखा मार मूत देगा। राहुल तो करड़ी डट जा तो।